दोयता पट्टी, the 10th chapter. दोखर गही रोहतासगढ़े मइय्याँ तुतुरना। The invasion by enemies over Rohtasgarh. फड़ा ओन्द खटका मून्द। रोहतासगढ़े कुँड़ुख़ राजी दोखर गे मल सुरचा। दोखर कुँड़ुख़ राजिन बच्चा गे चिता बुता कमआ ओरे नंजर। महरा मुक्कन धरअर कुँड़ुख़ राजिन पंजिया हेलरर। महरा मुक्का आरिन बाचा, कुँड़ुख़र एड़थ कन्ना तुले बेधआ गे मुरुख जोड़गर रअनर। आर संगे लड़ाई नन्ना नेहाइत गाढ़ तली। एका चेका नू कुँड़ुख़र बिसु सेंदरा गे उरखोर होले एन निमन तेंगोन। महरा मुक्का गही तिंका लेखा इकला बिसु सेंदरा गे ओर्मा कुँड़ुख़ मेतर अरा जोंख़र राजी ती गेच्छाम टोड़ंग उला केरर। आ चेका नुम दोखर रोहतासगढ़े मइय्याँ तुतुरर। ख़ने ओर्मा कुँड़ुख़ मुक्कर अरा पेल्लर मेतर लेखे अत्रर पोज्जरर। एड़थ कन्ना ख़ेर्रर पौखार ते लड़आ गे उरखर। कुँड़ुख़ मुख फौद गही मुन्धा गढ़े ता बेलस तंगदा बीड़ी पेल्लो सिनगी दाई नंजा। सिनगी दाइन संभड़आ गे राजी ता डिड़गड़ चम्पू दाई अरा कैली दाई मुधारे केरर। दोखर बिड़दो आ टंट लड़ाई दोय पंचे उला गूटी इदा तो 15 रोज गूटी मंजा। दोय एड़ उला गूटी इदा तो 12 रोज उला गूटी आ लड़ाई नू कुँड़ुख़ मुख फौद मेत दोख फौदन मून्द बीरी याने 3 रोज गूटी हराबाचा। अदी ही चिन्हा तुले अक्कुन हूँ मुक्कर कपड़े नू मून्द डिंड इदा तो तीन लाइन पन्ना चखरनर। अरा दोय एड़ चान नू इदा तो 12 बछर नू ओंगोन मुक्का सेंदरा बेचनर। एका बेरी दोखर हारचर अरा बोंगा हेलरर ख़ने महरा मुक्का आरिन धुधुआचा बाचा, इल्चिरो, नीम मुख फौद बिड़दो लड़आ पोलदर, नेखय बिड़दो नीम लड़ाई नना लगदर, अबड़ा ओर्मर मुक्कर तलनर, जमो मेतर अरा जोंख़र गा बिसु सेंदरा गे गेच्छम टोड़ांग नू केरका रअनर। मल पत्तअदर होले एका चेका नू कुँड़ुख़ फौद सावन सोध झरिया नू मुही मुझरो होले एरगे। फौद एड़ो ख़ेक्खा तुले मुही मुझरो। दोखर महरा मुक्का गही कत्थन ताज बीज नंजर। कुँड़ुख़ फौद गही मुझी मुझरनन थिथाबाचर अरा तम्है मइय्याँ डिढ़ कुन्दताचर। ओन्द एड़ उला ख़ोख़ा दोखर फिन किर्रियर की तबड़तोड़ लड़ाई नंजर। आ तबड़तोड़ लड़ाई बीरी दोखर गही सेल्सका ओन्टे बलम बरचा अरा बीड़ी पेल्लो सिनगी दई गही तीना ख़ेक्खा ता बड़ी नू लग्गिया होतंग अरा कोहम खादी नंजा।